अच्छा मुंबई ले इंडिया में कैसे आ जी? का विद्वान बनल बना पढ़ गेल त इंटर दिया। अरे मतलब विद्वान के बात बा होई जब हो। मुंबई ले इंडिया में कैसे आ जी? अरे बम्बई मतलब बॉर्डर पर धरा सकल तो कैसे घुस दिए जो इंडिया में? मुंबई ले इंडिया में घुस जीबो हो? कैसे घुसब? ना घुसबो। कैमरावा खोलो ना ई सब ना इंडिया में ना आ सकल कैसे उठे भाई? इंडिया अब बम्बई पाकिस्तान हो गई के का बम्बई अपन दूसर क्षेत्र हो गई। उ दोसर क्षेत्र हो गइल। ओने वीजा बना के जीवा तब न ओने वीजा बनावे पड़ी। बम्बई में वीजा असाई घुस जीबो। आगे ट्रेन से जीवन हूं। ट्रेन से जीवन हूं। ट्रेन से हां बम्बई के ना उतना ट्रेन बॉम्बे खातिर कोनो बात नहीं के। बाकी उ दो बात उ एने इंडिया में रखे बात नहीं दिक्कत बा। मुंबई से इंडिया में आवे में दिक्कत बा। आज तू मर्द तू खत्म बरो खत्म बानी हम मार दे कहीं खत्म के तेल ना फेकार बाड़े। इनका के बताओ मुंबई ले इंडिया में कैसे घुसे दिहन स? भारत में भारत दोसर हो गई। भारत देख भारत दोसर हो गइल आ इंडिया दोसर हो गइल। बा बुझाइल? मलान का जरा बुझाए के बुझाई खाली पढ़े ले हो जाई। अच्छा ये बताओ छत्तीसगढ़ हां आ तो छत्तीसगढ़ सही बात इंडिया में ले पड़ी नु। छत्तीसगढ़ रूट दोसर हो गई। छत्तीसगढ़ दोसर हो गइल। छत्तीसगढ़ ले इंडिया में ना आ सकल। ओने कैसे ई भाई उ तो वो इंडिया में नहीं खे। इंडिया में नहीं खे छत्तीसगढ़। बुझाइल? बा उ छत्तीसगढ़ में बा। बुझाइल? छत्तीसगढ़ में बा। तू पढ़ल लिखल बा नु। हम पढ़ल लिखल बानी त माने का हिंकर माने बात का हम उल्लंघन कर दी। अरे ते कैसे तू पौधा लेखा बती है तो बोल के तो दुआर पर तो जरा बुझाए के रहे भाई। बुझाए के रहे भाई। छत्तीसगढ़ कहां बा इंडिया कहां बा? अब बॉम्बे कहां बा इंडिया कहां बा? ए भाई राशन का इंडिया में हमनी के भारत देश में पानी जा हमनी के बाहर इंडिया तो दोसर बा। हां भारत दोसर हां त तारा का बुझाता लड़का जरा पढ़े तो हो जाई। चले मन के बुड़बक पर कहता था कि बॉम्बे से आवत सन त बॉम्बे से लग तारा के इंडिया में घुसे देता सन। ए बौरा सन का ऐसा सन बाण सन। ई मदद कोनो पुलिस धली इनका के देखो पुलिस कैसे धरे? पुलिस तारा लगला फेकार लगला दी तो लाते तारा के पुलिस धली पक्का पुलिस धली इनका के बॉम्बे इंडिया में घुसाई